भैया सबई जनन का राम राम, सबई बुंदेलखंड वासियन से। ज्यादा कछु बतावे की आवश्यकता नहीं है ईसे के सब जने जानन लगे, जानत तो सब कोऊ है लेकिन मानत है नहीं है। यही से गीत के माध्यम से सुने आप, दो लाइनें हैं हमारी तरफ से। अरे लॉकडाउन के चलते बंद सब रे मंदिर। हकीकत में मंदिर, जे मंदिर भी बंद है और सबई मंदिर बंद है। आप तो वैसे समझदार हो, यही से कहबो का। अरे लॉकडाउन के चलते बंद सब रे मंदिर, ओ कोरोना से बचने तो रहो घर के अंदर। नहीं तो अगर नहीं रह रहे, अगर घर के अंदर नहीं रह गए तो एक दिक्कत हो जाए का। अरे के देते देते पुलिस पूरो बना देत बंदर, कोरोना से बचने तो रहो घर के अंदर, देते देते पुलिस पूरो बना देत बंदर। और जो कोई चीज का नहीं मान रहा, उनके संग बहुत बड़ी दिक्कतें हो रही। सुने आप कि जिनने बात नहीं मानी बेर, जिनने बात नहीं मानी बे हो रहे वायरल। अगर आपने बात नहीं मानी हो, घर से अगर बाहर आ गए तो कोनो की फेसबुक वीडियो में देखे हो, कोनो की व्हाट्सएप वीडियो में देखे हो, भगवान कसम, फिर लता परत की। कि जिनने बात नहीं मानी बे हो रहे वायरल, ओ दाग मिटा पा रहे ना उनके ब्यूटी पार्लर, दाग मिटा पा रहे ना उनके ब्यूटी पार्लर। और एक चीज और है, अगर ऊ चक्कर में हो कि हम निकल जेबी, पुलिस वाले मिले तो हम भग लेबी, तो जो होवे वारो नहीं आई से कि खूब भगो चाहे जैसे फंसो उनके फंदर, ईसे फंसो हो कि कानून के हाथ लंबे होत। कि खूब भगो चाहे जैसे फंसो उनके फंदर, देते देते पुलिस पूरो बना देत बंदर। कोरोना से बचने तो रहो घर के अंदर, देते देते पुलिस पूरो बना देत बंदर। अब कई जने जो करन लगत कि यार राजा घरे परे परे हम करें का, उनके लाने भी है लाइन में, गीत में कि उन्ना फींचो कपड़ा फींचो और फींचो साड़ी। और का भाई, घर की व्यवस्था करो, घर वाले को सहयोग करो, वे सब दिन तुम्हारे धो दे, तुम धो उनके, हैं? और उन्ना फींचो कपड़ा फींचो और बढ़िया साड़ी, दिखाओ ईमानदारी बनवाओ ना दाढ़ी, दिखाओ ईमानदारी बनवाओ ना दाढ़ी। आप उन्हें कह रहे हुए कि दाढ़ी नहीं बनवाओ, ईसे जब घरवाली की इतनी सेवा करो आप और तो बे करन लगती कि जे काहे जे पखा रखा है ऐसे बड़े बड़े। तो उनसे कह दो कौन कौन जाने हैं, तो नहीं भरोसा हो गया तुम्हारे ऊपर। हकीकत में। और सेवा करो, सेवा करो घरवारी की, बने रहो समुंदर। वाह। बस साजो का चाहे बुरा, तुम तो समुद्र की तरह बिल्कुल हर चीज मान के तो देखो। सेवा करो घरवारी की, बने रहो समुंदर। और अगर नहीं बन रहे, देते देते पुलिस पूरो बना देत बंदर। कोरोना से बचने को रहो घर के अंदर, देते देते पुलिस पूरो बना देत बंदर। अंतिम बात है, राजा तो कहें जो इशारो बड़ो है। हकीकत में जो महाप्रलय को इशारो है, हकीकत में अंतिम गीत की अंतिम लाइन में बहुत रहस्य छुपो है आपसे कहबे की बात। अरे राजा तो कहें जो इशारो बड़ो है, इशारो बड़ो है जो छोटो कैसे भओ? कि पुण्य धर्म की शक्तियन पे अड़ो है, पुण्य धर्म की शक्तियन पे अड़ो है। यही से कहवो है हमाओ कि अच्छे काम करो और बने रहो सिकंदर। हकीकत में अच्छे काम करो और बने रहो सिकंदर, देत देत पुलिस नहीं तो बना दे है बंदर।